नमस्कार। कल से अब कहल जा रहा है कि कांग्रेस की तरफ से प्रियंका गांधी और राहुल गांधी चुनाव प्रचार बिहार विधानसभा के चुनाव प्रचार करथिन। तो कांग्रेस के सब नेता के आवे के अब शुरुआत हो जीतई। एकरा में 40 नेताओं के नाम के सूची बनावल गेले है स्टार प्रचारक। तो बिहार विधानसभा चुनाव में जे कांग्रेस के 40 स्टार प्रचारक के नाम है, ओकरा में राहुल गांधी भी हथिन, प्रियंका गांधी, सोनिया गांधी, कांग्रेस के जे केंद्रीय अध्यक्ष हथिन मल्लिकार्जुन खड़गे, पप्पू यादव भी हथिन, पूर्णिया के निर्दलीय सांसद जे हथिन पप्पू यादव, कन्हैया कुमार जे हथिन वो जे युवा विंग के जे NSUI के जे प्रभारी हथिन, राष्ट्रीय जे युवा विंग है कहल जाए जे कांग्रेस के संगठन के, ओकरा में वेणुगोपाल भी हथिन, फिर और भी हथिन अशोक गहलोत, फिर सचिन पायलट, ई सब राजस्थान के पूर्व मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री हथिन। तो कांग्रेस तो 60 के आसपास सीट पर लड़ रहे है, ओकरा में 143 सीट पर राजद के यानी तेजस्वी यादव के पार्टी चुनाव लड़ रहे। अब देखे के है कि राहुल गांधी खाली अपने कांग्रेस के नेताओं के सीट पर प्रचार कराथिन कि कहीं ना कहीं राजद के भी सीट पर प्रचार कराथिन। ये भी देखे के है कि लेफ्ट के माने वामपंथी कम्युनिस्ट पार्टी के सीट पर जा हथिन कि ना। ये भी देखे के कि विकासशील इंसान पार्टी मुकेश सहनी के जब पार्टी होली उनका पर जा हथिन कि ना। ऐसहू कहल जा रहा है कि कांग्रेस राहुल गांधी आवे में प्रचार करे में बड़ी देरी कर देलथिन, जहां एनडीए की तरफ से ने नीतीश कुमार जे पार्टी से हथिन, जे संगठन से एनडीए से हथिन, उनका में प्रधानमंत्री पीएम मोदी प्रचार करे एलथिन, केंद्रीय गृह मंत्री एलथिन, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री आदित्य योगी राज जी एलथिन, और भी मुख्यमंत्री एलथिन, दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता एलथिन। माने पूरा जो है टीम उतरल है एकदम एनडीए के पक्ष में। नीतीश कुमार जे पार्टी के मुख्यमंत्री पद के प्रत्याशी हथिन, और तो पूरा टीम जे प्रधानमंत्री आ गलथिन वो हिसाब से अब तेजस्वी यादव के मुख्यमंत्री के तो प्रत्याशी बना देवल गेलै कांग्रेस की तरफ से महागठबंधन में। तो उस हिसाब से तो उनका मुख्यमंत्री बनावे ला प्रयास कल जीती तभी न होती कि जे मानल जीती कि तेजस्वी यादव में प्रचार वैसन होबे के चाही, वैसन बतावे के चाही जी योजना के घोषणा केलथिन है। तो ये सब जब तक न होती तब तक जनता विश्वास कैसे करती। तब अब कल से देखू कि अब कल से बेगूसराय से प्रियंका गांधी के बछवाड़ा से जो है विधानसभा क्षेत्र से शुरू होते, ओकर बाद जो है वो परसों राहुल गांधी अथिन, राहुल गांधी फिर अथिन, ओकर बाद सब धीरे धीरे अथिन। अब दुए समयबे कहाँ रह गए। 6 तारीख के नवंबर के पहला मतदान के दिन है, और 11 नवंबर के दूसरा, और 14 नवंबर के चुनाव नतीजा आ जीतो। तब दिन कह रहलो कि तो प्रचार कर हुआ, जनता तो कहे पर विश्वास कर, तो जनता तो मन बनैले होती जे पहले से आवे के चाही। जैसे राहुल गांधी एलथिन वोटर अधिकार यात्रा में, तो वोटर अधिकार यात्रा में आवे से लाभ मिले कि कांग्रेस पूरा एकदम ऊर्जावान हो गए हल, एकदम ताकतवर हो गए हल, एकदम दिखे लगल हल इधर उधर कांग्रेस के होर्डिंग पोस्टर बैनर सब सब निकले लगलथिन हल घर से। तो लगले हल कि बार राहुल गांधी पूरा एकदम चमचमा दिलथिन है कांग्रेस के। कांग्रेस पुरानी पार्टी है, हर गांव देहात में 2-4 गो बूढ़ा बुजुर्ग युवा फिर मध्यम मध्यम जो उम्र के हथिन 50-60 साल के वहू हथिन, 60-70 वाला 80 वाला तो कांग्रेस के पुराना चाहे वाला हथिन। तो अब जे है तो 20 साल से नीतीश कुमार के सरकार चल रहा है, तो ओकर फिर एगो नया पसंद करे वाला नीतीश कुमार के बनलथिन है। ओकर पहले जे लालू प्रसाद और राबड़ी देवी के शासन रहे हल, जरा जंगल राज कहल जाए। तो तेजस्वी यादव तो जंगल राज न न लैथिन, तेजस्वी यादव कह रहलथिन इतना इतना नौकरी देवेला, सरकारी नौकरी देवेला कह रहलथिन है। तो बहुत कुछ अंतर है ते लालू प्रसाद यादव और तेजस्वी यादव में। लेकिन नीतीश कुमार के पक्ष से नीतीश कुमार खूब प्रचार कर रहलथिन है, अपने मुजफ्फरपुर से शुरू केलथिन हल। तब देखे के है कि प्रियंका गांधी और राहुल गांधी कैसन माहौल बनावा हथिन महागठबंधन यानी तेजस्वी यादव के पक्ष में। क्या कि डिप्टी सीएम के चेहरा तो मुकेश सहनी भी हथिन। तो जब तक सीटवा नहीं तो तब तक सरकार कैसे बनतो, परिवर्तन कैसे होतो? आ दिनमा हो कम, अब उस तरह से तैयारी न रहतो, प्रचार न होतो, तो एहू सब देखे के हइ ना। नमस्कार।